हेलो फ्रेंड्स, तो आज फिर से मैं आपके लिए लेकर आई हूँ एक छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो। आज जिनके चैनल का है, उनके चैनल का एक दो वीडियो मैंने इसके पहले पोस्ट किया हुआ है। ज़्यादा तो नहीं किया है, पर शॉर्ट्स ज़्यादा किया है, वीडियो एक ही दो पोस्ट किया है। पर आज जो वीडियो है वो छत्तीसगढ़िया चटनी बासी, ये मैंने टाइटल देखा, इसीलिए वीडियो निकाल लिया कि ये ज़रूर इंटरेस्टिंग होगा। फिर इसमें नीलेश के साथ साथ नितेश भी है, नितेश कॉमेडियन। लेकिन ये चैनल जिनका है, उनके चैनल का नाम है नीलेश बंजारे। नितेश, नीलेश, दोनों नाम सिमिलर हैं, दोनों भाई जैसे दोस्त हैं। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। वीडियो का ओरिजिनल लिंक मैं मेंशन कर दूंगी, आप देख सकते हैं। चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। अगर वीडियो अच्छी लगे तो वीडियो लाइक कीजिएगा और चैनल पर नए हैं तो चैनल सब्सक्राइब जरूर कीजिएगा। इसी तरह के अलग-अलग वीडियो को देखिएगा। अरे वाह भाई, क्या एंट्री है, बिल्कुल कुत्ता टाइप। चुबा, कुछ ज्ञान के बात बताए बर आए हंव। देखव संगवारी हो, आदमी के दिमाग ना बादाम खाए से नहीं, धक्का खाए से आथे। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। ओ तेरी बहन की लग गई। ए काय बे तो? अबे तिही केहे हस, धक्का खाए से आदमी के दिमाग आथे कहिके, ओकरे सेती तोला धक्का देंव। अब तो तोर दिमाग आ गिस होही। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। कहाँ था तू अब तक बेटा? ले त गुना भाग करके बता, मैं 20 रुपए किलो में 2 किलो चाउर बेचे हंव, त 40 रुपए के होही या 40 रुपीज? अबे साले। ओला दोबारा जोड़ के देख बे, चंपारण के बड रखे बर भुला गे रहे तेकर ए, नहीं तो गप 40 रुपया आतिच। तेरी मोरे छैला बाबू, छैला बाबू। हेलो। सुन ना जी, चिकन बनावत हंव, मसाला लेके आ। हव। मसाला लाए हस? हाँ, ए दे। अरे मोर गधू पति, चिकन मसाला मंगाए रहे हंव, खाए वाला, पिए वाला नहीं। अरे त क्लियर बताना चाहिए ना यार। मोर डौकी चिकन बनावत के खुशी में अभी रेंगत मांढर भट्ठी गे रहेंव। घाम में पसीना के मारे मोर मइल मन कपड़ा के ऊपर में आगे अउ चुंदी मन घलो मुड़ी के ऊपर में। का देखत हस? नहाहूं, जा पानी लेके आ। तोर जांगर सर गे हे? जांगर के बात मत कर, एक इशारा करहूं ना, पानी घलो मोर पापा के घिल्लत आही। ले दिखा। रुक। जादूगर का जादू, हाथों का कमाल है। एक दिन सबको ठोक दूंगा तेल लगा के। ये बढ़िया था गुरु। शाबाश बेटा, ते मोर नाम रोशन कर देस। मार खान का नाम रोशन को? अरे, ये तो हमर पुरखौती है। मोर बाप ला मोर दाई मारत रहिसे, मोला तोर दाई मारथे अउ तोला तोर बाई मारथे। लेकिन ये परंपरा ल मैं टोर दूं पापा। हरामखोर, ते महिला मन के अधिकार छीनबे रे। शहरी क्यों हवा निकल गई ढोंडू। लइका मन ला एसने डरवाल लागथे, मार दूं कि। अरे पुत्र, घायल तो मैं छोड़ सकता हूँ। ये ले ले। कस वो, मोर बाप मर गे का जो पतरी भात खवात हस? चुप! साले जीते जीत मार डार। वइसे मैं मरहूं ना, त बोकरा भात बनवाबे, टेस्टी वाला। सबला पता चलना चाहिए कि कोन मरे हे। कुकरी रांधे हंव कहिके पतरी में देवत हंव, थारी बिसराही नहीं त कोन धोही, तोर बाप? साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए तो। ए का हे रे पापा? अरे नितेश कॉमेडियन के सामने में बहुत उड़त रहिसे, दबा के रख देंव। कुकरी खाबे, भजिया खाबे, अंडा खाबे। अरे बड़ा कमजोर लेग पीस है। काश एकर संग में दारू हो जतिस, चाट के खातेंव। अरे लाए हंव ना मैं। अउ इनो? वो भी लाए हंव। सब चीज हो गे यार, बस सिगरेट अउ होतिस ना त फुल मजा आ जातिस। रुको जरा, सबर करो। विमल खाबे कि खाबे राजश्री? अउ कुछ? देखे पापा, तोर बेटा जरूरत के चीज ला अपन सीने से लगा के रखथे। अच्छा बेटा, त मोला रायपुर जाना रहिसे, तोर खखोरी डाले बस निकाल देबे का? हरामखोर। Are you comedy me? ये लाल रंग के सूट मा टुरी। रिमझिम पानी गिरा दे, हाय रे बरसा रानी। ये दे, अतने माने होगे। समझ रहे हो? संगवारी हो, मौसम खराब हवय, जुगाड़ करे लगथे, नहावत हंव, पानी गिरही अउ भीग जाहूं त। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ई पगला नइ जानिस रे मोर दिल के दर्द ला। बहिनी, एक कटोरी फेयर एंड लवली दे ना। अरे, कटोरी में साग मांगथे, फेयर एंड लवली नहीं। ते कटोरी के बात करथस पगली, मोर दाई ड्राम धर के गुड़ाखू मांगे जाथे। अउ मोर बाप बिचारा के दोनों गोड़ कट गे, तभो रेंगत जाथे अउ मांढर भट्टी पी के आथे। मोरो बाप गूंगा रिहिस, लेकिन गाना गावत रिहिसे। सलमान खान, शाहरुख खान, करण खान, सबला मोरे बाप तो सिखोए गाना गाए बर। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। ये सब क्या देखना पड़ रहा है? कलुआ। छाती के रुआ ले सागे रे। मैं पानी पानी हो गई। माफ करना, मैं गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। ये तो का हे? ओ, ते नहाए नहीं रहे, तेकर सेती नहवावत रहे हंव। अब तोर का हे? अरे, तहूँ क्रीम लगाए, तेकर सेती लगाए हंव। Fair lovely, fair lovely. ए, मैं बर्तन धोत हंव, गंदा मत कर, मुंह धो ना त ओती जा। सॉरी डार्लिंग। तेरी क्यों हवा निकल गई ढोंडू? काट डालूंगा। काय वजन थोड़ा ज्यादा हो गे रिहिसे। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में। पापा। का होगे बेटी? जा साबुन लेके ला। कल छह ठे लेके ला रहे हो का? वो तो सिरा गे। ले हो लात। घर के बुता दुल्हा करही तोर। ये बहू। ओ तेरी बहन की लग गई। किसी ने देखा तो नहीं। भारी मजा आवत हे छोटे। मार ना बड़े, जल्दी मार, मार। साले अतका कन पीट रहे हो, तभो नशा नहीं धरत हे। ये फ्रूटी वाले मन ऊपर ले ना, मोर विश्वास उठ गे। हे माँ, माता जी, दिल टूट गे। पापा, साबुन लेके ला तो। तेहा साबुन ला खाथस, धन लगाथस बहू? अरे आगी लगा देबे का, मोला बइहा बना देबे का। मार डाला, मार डाला। जरा अपने पीछे भी नजर डालो। कहाँ हे पापा साबुन ह? यहाँ दे। कैसे कका, हो खाना? नहीं होए, तबीयत कमजोर हो गए हो भाई। का होगे हे मोला डॉक्टर, दुबरा गे हों गा। पापा, वो चौक में नया दुकान खुले हे, देखे हस का? हाँ, काबर? वो का हे ना, मोर साबुन खतम हो गे, ले आते। अच्छा, वो दुकान के बगल में एक ठो ट्रक रहिथे, तेला देखे हस का? हाँ, काबर? त तोला वो ट्रक के नीचे में आ जाना चाहिए। हाँ। प्यारी समझ गई। मैं गरीब हूँ, मैं गरीब। अभी मजा आएगा ना भिड़ू। नहाबे का टूरी लक्स साबुन मा। मैं दिखता हूँ स्वीट इनोसेंट स्वामी टाइप का ना, लेकिन मैं हूँ बहुत बड़े हरामी टाइप का। ये ले। ए का साबुन हरे पापा? ये हरे पंथूर साबुन, संतूर साबुन के मौसी दाई के लइका। जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help. बोरे बासी संग मा खवाहूं तोला ओ पताल चटनी। जी, ओ मोर सहेली हे ना पूनम, आज ओकर हस्बैंड ह कुछ काम से हमर घर अवइया हे। अच्छा, वो बिहार वाले भैया? हाँ, हाँ। अरे, अच्छा बात हे। ए रानी, तोर बिना रहा नहीं जाए। जय जोहार भैया। जा तो जी, भैया बर पानी लेके आ। रुक, का हो मर्दे, ये सब का खात हव? ये बोरे बासी हरे भैया, ये हमर छत्तीसगढ़ के परंपरा हरे। इही बोरे बासी ल खा के ना हमर छत्तीसगढ़िया किसान भाई मन ह बंजर भुइयां घलो छाती ल चीर के लहलहावत धान उगा देथे। अरे, ई सब तो हमर गांव में गइया भैंसिया खा ली। हमनी के तोहार जैसे गवार के घर में एक पल भी ना रुकब, हम जातानी। छत्तीसगढ़ महतारी के कसम, एक दिन इही बासी खाए बर तोला मजबूर नइ कर देंव ना, त महूं एक बाप के औलाद नो हंव। कुछ दिन बाद। एक कटोरा दे ना। हाँ भाई, बैठ। हाँ, बड़ मिठावत हे टमाटर के चटनी। टप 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 लार टपकत हे मोर, हाँ टप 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 लार टपकत हे मोर, हाँ मोर मोर मोर। भैया, इहाँ कोई होटल बा का? भाई, यहाँ 20-25 किलोमीटर तक ना कोई होटल नहीं। पास में छत्तीसगढ़िया चटनी बासी भोजनालय है, जाके वहाँ खा ले। भूख लगे तो खा लेना। एडिट करके तूने इमेज मेरा मीम बना दिया, मेहनत करके तेरे भाई ने पूरा ड्रीम बना दिया, अब पिक्चर या सड़कों पे सीन बना दिया। चटनी बासी बा का भैया? हवय ना भाई। बैठ भाई। घूम ले पूरा दुनिया, लेकिन छत्तीसगढ़ जैसे मया कहाँ पाबे। अरे घूम ले पूरा दुनिया, लेकिन छत्तीसगढ़ जैसे मया कहाँ पाबे। कहीं भी जाबे, घूम फिर के हमरे करा आबे। अउ ये छत्तीसगढ़िया चटनी बासी हरे मोर भाई, एक बार खाबे त बर्गर, पिज्जा, मैगी सब भुला जाबे। हाँ मेरी जान। छत्तीसगढ़िया हरन भाई रे। बिहार वाले को भी खिला दिया बासी बोरे। चलिए, नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं। आज के लिए बाय बाय।